शादी लई हा गाँव भर बटाई हरिहर रंग के चूड़ी लई हा पेनी है सासु माई। एक और। पेड़ा पर शादी लई हा गाँव भर बटाई हरिहर रंग के चूड़ी लई हा पेनी है सासु माई। आई हरिहर की हरिहर, हरिहर नहीं भैया, हरिहर होगा। हरिहर रंग के चूड़ी लई हा पेनी है सासु माई। क्या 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 किए हैं दिखा दो। ये डाल दी हल एथिया में ये डाला जाई। हाँ चला अलग हो जाई। आई भाभी पेड़ा पर शादी लई हा गाँव भर बटाई हरिहर रंग के चूड़ी लई हा पेनी है सासु माई। सुन तारा पेड़ा पर शादी लई हा गाँव भर बटाई हरिहर रंग के चूड़ी लई हा पेनी है सासु माई। पैसा के चक्कर में पड़ी पैसा के चक्कर में पड़ी के जानी तू अझुरई हा हो। हाँ आइए, हाँ आइए ना। आइए पेड़ा पर शादी लई हा गाँव भर बटाई हरिहर रंग के चूड़ी लई हा पेने है सासु माई। ए हो पेड़ा पर शादी लई हा गाँव भर बटाई हरिहर रंग के चूड़ी लई हा पेने है सासु माई। पैसा के चक्कर में पड़ी के जानी तू अझुरई हा हो। पैसा के चक्कर में पड़ी के जानी तू अझुरई हा हो। त शंखा पोला होला नामी सैया ले जइहा हो। कौन उसमें कर देंगे ना। तो देखा नहीं हो, सुन लो पहले, सुन लो एकरा के सुन लो। खूबसूरत लग रहा है। हाँ कि शंखा पोला होला नामी ये सैया ले अइहा हो। सेकंड में ले ले। बन जाए मामी तब कि बन जाए मामी त दर्शन करे जाई बबुआ के मुंडन ओही जा कराई। बन जाए मामी त दर्शन करे जाई बबुआ के मुंडन ओही जा कराई। ए हो बन जाए मामी त दर्शन करे जाई। क्या हो रहा है?
हेलो। हेलो।